दोस्तों अस्सलाम वालेकुम। हक़ मौजूद जीअसन मूंखे अफ़सोस सां इहो इज़हार करणो थो पवे त शिकारपुर जे मुतलिक़ कुझु ॾींहंनि खां या कुझु महीननि खां या कुझु वक़्त खां सालनि खां मां ॾिसां पियो ॿुधां पियो ख़बरूं क़बाइली जहिड़ा आहिनि, इहे अग़वाऊं आहिनि, इहे तावान आहिनि, इहे ॿारनि सां ज़्यादतियूं आहिनि, औरतुनि सां ज़्यादतियूं आहिनि, इहे ऐं उन खां अलावा वरी बिरादरी जूं पाण में झगड़ा, वरी बिरादरियुनि में खूनरेज़ी थियनि थियूं। हीअ छा आहे? शिकारपुर त बाबा मोहबत जो शहरु आहे। उहो सॼे चइनी पासनि खां मोहबतुनि जा घर अॾियल आहिनि, चइनी पासनि खां दरगाहूं, मोहबतुनि जूं दरगाहूं आहिनि। ऐं इन अवाम जेको सॼो वक़्तु मोहबतुनि में थो गुज़ारे, इहो सॼो अवाम अदीब आहे, शाइर आहे, वापारी आहे, शागिर्द आहिनि ऐं पढ़ियल लिखियल माण्हू रहनि था। हीअ छा थी वियो आहे जो शिकारपुर में एतिरी खूनरेज़ी थिए थी ऐं उनखे कोई झलण रोकण वारो कोई कोन्हे? असांजे अवाम जी हिफ़ाज़त जे लाइ त ज़ाहिर आहे पुलिस आहे, रेंजर्स आहे, मिलिट्री आहे, ऐं असांजे शिकारपुर में ख़ासि तौर ते सॼे सिंध में नुमाइंदा आहिनि, चूंडियल नुमाइंदा आहिनि। उन्हनि जो ज़िम्मो आहे त इन्हनि अवामी तकरारनि खे बहसनि में न आणनि, उन्हनि जी हिफ़ाज़त करनि। माण्हू मरनि था, उन्हनि जा क़त्लेआम थियनि था, उन्हनि खे रोकियो वञे। ज़ाहिर आहे न थी सघियो आहे। उहो ई सबबु आहे जो असांजा दोस्त शिकारपुर जा जेके सियाफ़ी आहिनि या ॿिया शागिर्द आहिनि या अदीब आहिनि या शाइर आहिनि, उहे रोज़ानो ॿिए ॾींहुं एहतिजाजी रैली कढनि था। हाणे 18 तारीख़ ते बि एहतिजाजी रैली आहे। मां चवां थो त इन रैलीअ में सॼे सिंध जे शिकारपुर जे सॼे अवाम खे उन में शामिलु थियणु खपे। ख़ासि तौर ते अदीबनि शाइरनि खे त मां अर्ज़ु कंदुसि, उहे त हूंदा ई हूंदा आहिनि, पर जेके असांजा ॿिया वापारी आहिनि, रेड़े वारा आहिनि, दुकानदार आहिनि, या जेके असांजा ॿिया ऑफिसर आहिनि, उहे सभु असांजो मसइलो न आहे, सॼी सिंध जो मसइलो आहे। शिकारपुर अकेले जो मसइलो न आहे। इन चइनि अदीबनि, चइनि शाइरनि जो, इन शागिर्दनि जो मसइलो न आहे, सॼे अवाम जे इन जे अमन जो मसइलो आहे। तव्हांखे मां गुज़ारिश कयां थो त 18 तारीख़ ते रैली निकिरण वारी आहे। उन में रैलीअ में सभई शिरकत कयो। मां कोशिशि कंदुसि त मां बि अची वञा। आहे सफ़रु वॾो, पर पोइ बि तव्हां सां यकजहतीअ जो इज़हार करण लाइ मां कोशिशि कंदुसि त तव्हां सां गॾिजी वञा। अलाह तव्हांजी हिफ़ाज़त अमान में रखे, तव्हांखे हिफ़्ज़ अमान में रखे, तव्हांजे बचड़नि जो ख़ैरु करे। ऐं इहे क़तल ऐं का बिरादरी जा जेके इहे तरीक़ा आहिनि, इहे अलाह साईं करे थी मुंहिंजो उन्हनि खे अची वञे। महिरबानी वॾी।